वालेकुम अस्सलाम। थेलो मूंखे ॾे, मां रखी अचां। न न, तव्हां तकलीफ़ न कयो, मां अंदरि रखी थी अचां। सोच ॾे हाल अहवाल, या तुंहिंजी तालीम मुकम्मल थी अञा? छो सोट, तकड़ा छा? सोटे मूंखे भउ थो थिए, किथे तूं इल्म जे नशे में मूंखे विसार त न वेंदी आहे? वाजिद, मां पढ़ण वई आहियां, तोखे विसारण न, ऐं विसरंदा त उहे आहिनि जेके दिलि में न आहिनि हूंदा। चरिया, इल्म त अहिड़ी शइ आहे जंहिंसां सॼी ज़िंदगी ख़ुशबूदार रहंदी आहे, ऐं इल्म सां ई इंसान खे हलाल ऐं हराम जी सुञाणप थींदी आहे। मूं वॾियूं वॾियूं डिग्रियूं हासिल कंदड़ छोकिरियूं ॾिठियूं आहिनि ऐं अख़बार में पढ़ियो बि आहे। हू पंहिंजे माइटनि जी इज़त खे मिटी में मिलाए पंहिंजे आशिकनि सां हली वेंदियूं आहिनि। वाजिद, उन्हनि सिर्फ़ किताब पढ़िया हूंदा, उन्हनि वटि शऊर न हूंदो, ऐं जंहिं वटि शऊर आहे उनजे पढ़ण लिखण जो फ़ाइदो आहे, जंहिं वटि शऊर न आहे उनजे पढ़ण लिखण जो बि को फ़ाइदो ई न आहे। ॾिस राणी, तूं मुंहिंजी सौट आहीं। पाण नंढड़ा हुआसीं, चाचा साईं मुंहिंजी तोसां मंगणी कराए छॾी। सॼे तरह खे इहा ई ख़बर आहे त तूं मुंहिंजी मंग आहीं। ख़ुदा न ख़ास्ता तूं मां यूनिवर्सिटी में अंग्रेज़ी किताबुनि सां गॾु भाइरनि जी गैरत खे पढ़ियो आहे, माउ जी इज़त खे पढ़ियो आहे, मारवी खे पढ़ियो आहे, ससुई खे पढ़ियो आहे, शाह लतीफ़ खे पढ़ियो आहे, ऐं पंहिंजे पाण खे पढ़ियो आहे। मुंहिंजी बि हवाउनि जी या गुज़रंदड़ ज़िंदगी जे हर पल में सवाइ राणी जी ॿियो को बि न आहे। मुंहिंजी इज़त ऐं मुंहिंजे प्यार जो भरम रखजांइ। वाजिद, मुंहिंजे दिमाग़ जो लाशऊरी हिस्सो हमेशह सुजाग रहियो आहे। मां जिते बि रही आहियां, मुंहिंजे दिलि जी धड़कन सिर्फ़ु मुंहिंजो सोट वाजिद रहियो आहे। मां बि त ईअं ई चवंदो आहियां त तुंहिंजी मोहबत, तुंहिंजी सिक, तुंहिंजी सूंहं बिना ईअं आहियां जीअं सहरा में बीठल सुकल वण हूंदो आहे। वाजिद, मां जिते बि हुजां, हिते हुजां या हुते हुजां, पर तूं कॾहिं बि मूंखे पाण खां परे महसूस न कंदो कर, छो त मां जिते बि हूंदी आहियां तुंहिंजी तांग मुंहिंजे मन अंदर में हमेशह रहंदी आहे। राणी, मां बि हर वक्त तुंहिंजे ख़्यालनि में घुमंदो आहियां। हर वक्त इहो सोचींदो आहियां त कॾहिं मुंहिंजी राणी ईंदी ऐं मुंहिंजूं अखियूं तोखे ॾिसी ठरी पवंदियूं। तॾहिं त मां बि माज़ीअ जा वर्क उतलाईंदी आहियां ऐं यादुनि जी सेज विछाईंदी आहियां। उन सेज ते मूंसां सिर्फ़ु मुंहिंजो वाजिद हूंदो आहे। हीअ दुनिया वॾी दगाबाज़ आहे। हिते हर माण्हू पंहिंजे मक़सद ऐं मतिलब जे पोयां डोड़ंदे नज़र ईंदो आहे। वाजिद, तुंहिंजो ॾोह न आहे, इश्क आहे ई अहिड़ो जो चरियनि खे सियाणो ऐं सियाणनि खे चरियो करे छॾींदो आहे। मुंहिंजे प्यार जो पखी तुंहिंजे प्यार जे पिंजरे में क़ैद आहे ऐं उन जा पर पटियल अथई। तूं मूंखे छा थो वेसा ॾियारी? मां त अॼु बि पंहिंजी हर वाइदे ते क़ाइमु आहियां ऐं मां बि त हमेशह पंहिंजी हर ख़्वाहिशुनि खे दबाए रखियो आहे, उन्हनि खे ज़ंजीरनि में क़ैद करे रखियो आहे। मुंहिंजूं उमेदूं तो में इहे आहिनि, पर अलाए जे छो हितां जे माण्हुनि जे वातो ॿुधंदो आहियां त वाजिद, माण्हुनि जा वात कीअं बंदि कया आहिनि? बसि एतिरो थी चवां त मुंहिंजे करे कॾहिं बि तोखे, बाबा खे
या मुंहिंजे भाइरनि खे शर्मिंदगी जो मुंहुं कॾहिं न ॾिसणो पवंदो। सच साथी? सच। साथी तू ही था जिंदगी, ओ साथी तू ही था हर खुशी, हर ख्वाब में, हर रात में, हर सोच में, हर बात में, हर साथ में, हर संग में, हर रूप में, हर रंग में, तू ही था ही मुझे आशिकी। ओ साथी तू ही था जिंदगी, ओ साथी तू ही था हर खुशी। तुझे नाले आ जिंदगानी सजी, ओ सुंदर नमू तो जड़ी का भी डिठी, तो खासिवा ही जिंदगी आ सजा, ओ करवाए दो मुझे तू रहने सदा। डालिन में तू, यादुन में तू, तू चंड में, तारन में तू, नेड़न में तू, लुढ़कन में तू, तू दिल में आ धड़कन में तू, तू ही था ही सामो हर घड़ी। ओ साथी तू ही था हर खुशी, ओ साथी तू ही था हर खुशी। तू आरज़ू, तू जुस्तजुआ सनम, हो मंजिल जिया तू रूबरूआ सनम, तू ही जो कसम नाहे का पहजी खबर, हो तो खा शुरू तो ते खत्म हर सफर। हर दर्द जो दरमानवा तू मुझी दिल तू जानवा, तू सूह जो सुल्तान आ, तू इश्क आ ईमान आ, तू ही था ही मुझे बंदगी। ओ साथी तू ही था जिंदगी, ओ साथी तू ही था हर खुशी, ओ साथी तू ही था जिंदगी, ओ साथी तू ही था हर खुशी। हर ख्वाब में, हर रात में, हर सोच में, हर बात में, हर साथ में, हर संग में, हर रूप में, हर रंग में, तू ही था ही मुझे आशिकी। ओ साथी तू ही था जिंदगी, ओ साथी तू ही
तूं हाणे थकिजी पई हूंदी आहे थोरी आराम हली कर हा ठीकु आहे हलो चाचा काॾे विया हो तव्हां पुट पुट मां ज़मीन ते वियो हुयमि हे हाल पुट फसल कीअं थियो आहे बाबा फसल तव्हां ॾिसी आया हूंदव अलाह जो शुक्र आहे हिन दफ़े सॼे तर खां फसल असांजो ई भलो थियो आहे पुट पुट इहा तुंहिंजी महिनत आहे इहो तुंहिंजी महिनत आहे ऐं पुट राणी थी तालीम मुकमल करे आई आहे त पोइ हुनजी ऐं तुंहिंजी शादी कराईंदुसि बसि हुनजी तालीम हाणे पूरी थियण वारी आहे पुट पूरी थियण वारी आहे ठीकु आहे चाचा ठीकु आहे हा साईं हिन जी कराए जाए शादी बाक़ी असां जेको आहे ईअं रुलंदा वतऊं सुधरियल पुट आहे हिन जी छा ते सुधरा बाबा छा ते सुधरा शादी कराइण लाइ त तप थो चढ़ाई हिकिड़ी भेण हुई सा बि हिन मोतबर वाजदड़े खे ॾेई छॾियई घटि में घटि ॾे वठि ते शादी त कयां हा न अरे अरे कंहिंखे न्याणी कोड़ी आहे जो तो जहिड़े ॼटई जायल खे ॾींदो पहली कुझु सुधुर कुझु बाबा कन खोले ॿुध मां बि केॾी महिल अहिड़ो गंगण गीचीअ में विझंदो मैं जो ॾेयनि खे ॾस ॾींदे बाबा बाबा छा मां हुजे हा त मां ईअं छड़ो हुजां हा उन मरियात खे त वॾा सुख ॾेई छॾिया हुयई अरे हिकिड़ी भेण अथई उन सां बि तुंहिंजो वेर कोन थो वञे ऐं बबलू सां बि तुंहिंजो जहिड़ो मां ई वाजिद बि तुंहिंजा दुश्मन हा दुश्मन आहियो तव्हां सभई मुंहिंजा दुश्मन आहियो अरे कहिड़ो पीउ आहे चिको औलाद जो दुश्मन थींदो पीउ जी त उहा ख़्वाहिश हूंदी आहे त मुंहिंजो पुटु पढ़ी लिखी वॾी मंज़िल ते पहुचे ऐं पोइ मूं पीउ जो सहारो बणिजे पर उहा ॻाल्हि त तोखे वणे ई कान चाचा सब्र कयो अलाह हुनखे सम्झ ॾींदो हुनखे का बि ॻाल्हि तव्हांजी सम्झ में न ईंदी आहे मुश्किल आहे पुट मुश्किल आहे हिनजे सुधरण हिनजे दिमाग़ ऐं दिलि ते बेहयाई बेगर ते बेज़मीरीअ जी तज़ ॼमी वई आहे बाप इन्हनि तुंहिंजनि लफ़्ज़नि त मुंहिंजे हिन जीअ खे जीर ॾिना आहिनि बाबा हा अदा नबू चाचा हिनखे रोकियोसि जवान पुटु आहे किथे को ग़लति कमु न करे विझे छॾेसि पुट तव्हां वियो परेशान न थियो अलाह कंदो अदा नबू सुधरी वेंदो पुट वाजिद जी दादा बबलू नथो ॾिसिजे बबलू काॾे वियो आहे बबलू हिते ई आहे मूंखां पैसा वठी वियो आहे शइ वठण वियो आहे काॾे वेंदो बरसां पुफी जो घुराए मतां ओॾे वियो हुजे पुट बबलू मुंहिंजो पुटु दरवेश अथई वञ हुनखे मोकिल हुन मानी खाधी अलाए कान बाबा कीअं आहियो बाबा ठीकु पुट राणी तूं अची वई आहीं हा बाबा मां अची वई आहियां तव्हां भली पाण में कचहरी कयो मां बबलू खे ॾिसां पुट जी बाबा तुंहिंजा इम्तिहान कीअं थिया बाबा मुंहिंजा इम्तिहान थी विया आहिनि ऐं अलाह कंदो त इंशाअल्लाह रिज़ल्ट बहितर ईंदो पुट मूंखे तो ते ई त भरोसो आहे तुंहिंजो ई त मूंखे सहारो आहे बाक़ी उन में त माण्हूअ जी थप ई न आहे बाबा अल्लाह अदा खे सम्झ ॾींदो तव्हां परेशान न थियो ॾिसजी मूं तोखे तालीम पिराइण लाइ शहर मोकिलियो ऐं मूंखे
छा न ॿुधणो पियो माण्हू जा महणा ताना ये सभु मूं पंहिंजे पाण ते बर्दाश्त कया पर मूं तोखे तालीम लाइ शहर मोकिलियमि थी पर मूं तोखे तालीम लाइ शहर मोकिलियमि हाँ बाबा ऐं हर और सभिनी जो फर्ज़ आहे त पंहिंजी औलाद तरफ़ ध्यान ॾियणु खपे न सिर्फ़ ध्यान ॾियणु खपे पर उन्हनि ते पूरो एतमाद करणु खपे ख़ासि तौर ते न्याणियुनि खे तालीम ॾियारण में वालिदैन खे अॻिते अचणु घुरिजे बाबा ऐं न्याणियुनि जो बि फर्ज़ आहे त हू कॾहिं बि पंहिंजे वालिदैन जे एतमाद खे छियो न रसाए इंशाअल्लाह बाबा ऊंधाई जो दौर जल्द ख़त्म थी वेंदो बिल्कुलु पुट बिल्कुलु ऊंधाईअ जो दौर ख़त्म थियण वारो आहे हाँ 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 अदा कीअं आई बबलू ठीकु आई न मां ना ठीक ना छो छा थियो मुंहिंजे भाउ खे छो ठीकु न आई वही हली थी वञे तूं शहर वो रोज मारे तो मूंखे अॾो न बू अरे मां हाणे पंहिंजे भाउ खे छॾे काॾे बि न वेंदसि हा न वेंदी पढ़ण न वेंदी न मुंहिंजा भाउ मां तालीम पूरी करे आई आहियां पूरी थी ख़त्म हा हा ॿुधो हा? राणी ना ॿुधो आहे शहर में मायूं ॾाढियूं सुहिणियूं आहिनि आहिनि हा मुंहिंजा भाउ शहर में मायूं ॾाढियूं सुहिणियूं आहिनि हाँ तोखे पढ़ाया शहर मां मां शादी कयां हाँ? मां कयां शादी कयां हाँ ओयो ज़ाल मारींदी त न भाउ ज़ाल छो मुड़ुस खे मारींदी मारनि थियूं हाणे सभु चवनि था चरियो आहे एॾा बि चरिया न आहियूं जातां लंघूं था उतां आवाज़ ॿुधूं था हा एली घोड़ा रुगो काका छो था कनि एली घोड़ा हा ओ बा उन्हें पुफीअ घरियूं पुफीअ घरियूं पुफीअ जेको आहे नी पुपड़े खे ईअं नोरीअ वांगुरु टीकाई हुई मां बाप भित ते पाणी चढ़ी मथां ईअं लकाओ ॾिसण पोइ ऐं मुंहिंजी पुफी मां त उन तरफ़ां ॾिनी पुफड़ बाबा ईअं टिप ॿोड़े टिप पोइ ॿुध तूं जो वाजिद सां शादी कंदी पोइ मारींदीअसि हो त हूअं ई वीचारो तोसां डिॼंदो आहे न मारजांसि अदा मां वाजिद खे छो मारींदसि हाँ न मारींदीअसि कमु ई न थियो राणी दी छॾ हिनखे छॾ ही बि तोखे पाण जहिड़ो चरियो बणाए छॾींदो मुंहिंजी चवंदी नी मुंहिंजी भेण आहे तोखे छो थो साड़ थिए अबो अची पियो बसि पुट मूंखे साड़ कोन थो थिए साड़ मूंखे नथो थिए बाक़ी तूं वञ मानी खा वञ मानी हाणे मां अकेलो न खाईंदो मानी हा अमा हूंदी नी अमा मूंखे पाण मानी खाराईंदी बाबा हाणे हीअ अमा आहे नी अची बि त अमा हूंदी आहे नी तूं खाराए मूंखे हा मुंहिंजा भाउ मां तुंहिंजे लाइ माउ बि आहियां ऐं भेण बि आहियां हाणे पोइ मानी कराईंदी हा मां तोखे पंहिंजे हथनि सां मानी थी करायां मूंखे अमा बि सिकल कंदी अथई तोखे ॾिसंदो आहियां बाबा हिनखे ॾिसंदो आहियां नी ओ मूंखे अमा यादि ईंदी थी तूं मानी करे हलिया सदैव बाबे खे रोज बाबो हल बंदी पंहिंजे भाउ खे पंहिंजे हथनि सां मानी कराए तूं न करे ॾियां साईं मानी हल बाबा नथो चा तूं वञ मानी खा अमा हाणे मरी वई नी उहा पचाए ॾेई आहे हल हे बाबा तूं वञ